अस्सलाम वालेकुम ज़ैम गुलमरजान संगी चल दे खैर दे जोड़िए बराबर शखोए के ना नन सबा पर सोशल मीडिया बने यो गाट खबर रवान दे चिपा पाकिस्तान के इस्लामाबाद की यो गाट मंदर जुड़ीगी चिपागे के ब इंदवान अखबर इबदत के भी इंडिया न बहुत रजीब नो ज़ दा नरेंद्र मोदी तदा यो खास कम ची इंशाल्लाह द कुम ची दा प्लान कड़ा इंशाल्लाह दाबू कम ये बीजना दाबू न कम कीजी इंशाल्लाह जी कुम द पाकिस्तान उलमा जमदेवी इंशाल्लाह दाबो न कामयाब कीजिए। इमरान खान से दरख्वास्त को ची द कुम प्रोपेगेंडा रौन दो या हकीकत थी नो दादा नन मंदर पो सूरत मनी दा मंदर दा बानकड़ेशी नो दाबो दे रखावी नो ज पाकिस्तान समरा उलमा दी नो او दरख्वास्त कम ची एक्शन द पवाली दा मंदर बने ځکه چې पाकिस्तान यो इस्लामी मुल्क दा यो په ټول دنیا کې اول نمبر اسلامي ملک دا نو په اسلامي ملک کې منظر جوړول ښه خبره نه ده په دې باندې الله ناراضه کیږي نو دا غټ غضبونه دی واجب راتلی شي چې په یو مسلم ممالک باندې مسلم ممالک یو منظر جوړوي نو موږ وزیر اعظم ته دا خواست کو چې دا کوم منظر جوړیږي نو دا بین کړی شي په دا باندې کار کوم کوي دا کار بند کړی شي خوا کا مخ کې حکومت ولا ابتدا کړي وا غلط थी कि اوس یې هم ته جوړوي یا انده حکومت جوړوي نو دا هم غلط کار کوي نو موږ یو ریکویسټ کوو چې دا منظر دا بند کړی شي نو زه نور څه وایم زموږ نور ویډیوګان دپاره ښې ښې ویډیوګان دپاره زموږ چینل سبسکرایب کړئ تھینکس فار واچینګ زموږ په خبره د عمل کړی شي نو زموږ ویډیو شیر کړئ چې زموږ کوم خبرې وي دا په اعلی افسرانو ته ورسي تھینکس